आज रोस्टिंग होखे वाला बा, लेकिन आज रोस्टिंग कुछ ज्यादा ही अलग स्टाइल में हुई। आज ऐसा इंसान के बारे में हम बात करे वाला बानी जौना के चकल तनी के 4-5 बार देख ललो तो मन करी जूता निकाल के मारी, वो भिजावा जूता से। चर्सी देखबो लगन तो हमेशा आंख लाले कोई ले आई। खत्म। ओ भाई मारो मुझे, मारो मुझे, मारो। हमारा नीचे के बाल लाखा सरवा के तक मोछ बाटे, मन करेला कि जूता निकाल के मारी साला के। कुछ भी आके बकर बकर बोलेला। 42 लाख रुपया का पकड़ा गया अकाउंट में मनीष कश्यप के, जबकि अकाउंट में पेन नंबर रहेला, आधार कार्ड नंबर रहेला, एमे लुकावे के कौन एथी नहीं के कहे थोड़ी ना पड़ल। लेकिन एकनी के हिम्मत नहीं के कि दूसरा के खिलाफ बोल दसन, खाली मनीष कश्यप के खिलाफ बोलिए सन। एकनी के मालूम बाटे जहाँ भी वही जा से आवेला बा, वही से आके कुछ भी बकर बकर बोलेला सन। एकनी के तो पेलाई पूरा जारी बाटे। अब एकनी के डेली पेलाई हुई, जौन जेंगा बोली वही के पेलाई हुई। कुछ गोड़ा और ही बड़ा सन ओकनी के पेलाई करेम, लेकिन बाद में थोड़ा इंतजार कर लगन, मजा बहुत आवेला बाटे। एगो बाटे सारा दम टूटा, ओकरो के लिए हम वीडियो में जमना का नाम है विनय दुबे, जौन कहेला मैं अमित कुमार बिहार से, उ सारा कहेला मैं विनय दुबे मुंबई से।